पण संघ के, अरे। जको री बेन है असला जी सीप। हाँ। वा सीप के, खमा। के थारे टेंशन केनी? हाँ। यो गोंटो कीकर पड़ी? हाँ, दुबळो पतलो। अरे मुंडे हूँ यो मुड़ी जियो कीकर? हाँ, मुंडो भमियो कीकर है? का तो कपटी आदमी वे। हाँ। उणने पेट में गोंठो होवे। अन का पछे हंक रे गोंठो घणी। अरे। हंक ने वा सीप के। खमा। सीप कहे सुन शंख सहोदर, कां दुख तेरे गंठ पड़ी। पड़ी। सिंधु पिता भिड़ मुक्ता, चंद्र कला एक जोत सही है। अरे। अरे वा लक्ष्मी बड़ भगणी, निवास करे एक घड़ी है। घड़ी है। सीप कहे सुन शंख सहोदर, कां दुख तेरे गंठ पड़ी है। बारे थारे गोंठो कीकर पड़ी? हाँ। जणो वा सीप है। हाँ। जके ने हंक के पाछो। के भाई सीप के परिवार में बड़ा बड़ा। हाँ। समुद्र जैड़ा बाप। अरे। लक्ष्मी जैड़ी बहन। हाँ। चंद्रमा जैड़ा भाई। भाई। इतना बड़ा बड़ा टणका टणका अपने परिवार में, थारे दुख केणो? हाँ। तू यो मोळो क्यों पड़ियो? अरे। जणो वो शंख के मोटा मोटा है नी परिवार में। हाँ। जके री तुम्हारी देण है। हाँ, दुख उणो ही है। उणो ही है, समुद्र बाप है। अरे। पण मंथन कियो। हाँ। खारो जहर। जहर, सीढ़ियों ही सांस नी भरे। अरे। और जिण टाइम समुद्र रो विंध्याचल पर्वत रो झेरणो बणायो। खमा। नाग रो नेत्रो बणायो। अरे। और एके पाड़े देवता ने एके पाड़े राक्षस। अरे। समुद्र रो मंथन करने देवता ही भेळा ने राक्षस ही भेळा। ऊंधे आदमी ने ऊंधो हमजावणो पड़े। हाँ। वे राक्षस के म्हे नाग रे पूंछ में को रां। तो? म्हे हो छोटे बाप रा थोड़ी हो। तो? म्हे रे हो नाग रे मुंडे में। हाँ। तो देवता के लो रो नाळेर हाथ में। हाँ। मुंडे हमें रिया राक्षस। अरे। अन पूंछड़े हमें रिया देवता। अब विंध्याचल पर्वत हूँ है मंथन करे उण समुद्र रो। हाँ। मंथन करतो करतो अरे। कई राक्षस खत्म हो गया। खमा। और उणने मूं सब्दे रतन निकलिया। खमा। जिणमें अमृत ही निकलियो और जहर भी निकलियो। अरे। जणो भोलानाथ खमा। महादेव ने अरे। विष्णु भगवान के खमा। कि हमें ओ अमृत तो आपे लो रो, हाँ। पण इण जहर रो कीकर करो? अरे। जहर यूं तो नोखीजे नी। खमा। आकाश में उड़ाईजे नी, पृथ्वी माथे नोखीजे नी। नष्ट हो जाई सब। जणो कुंभ नाम वे घड़े रो। अरे। एक घड़े रे मों पर्दो बणायो। खमा। आधे में जहर भरियो ने आधे में अमृत। अमृत भर दियो। और देवताओं री हाँ। और राक्षस, देवताओं रो नंबर आवे। खमा। जणो तो अमृत रो फुहारो खोल दे। अरे। अन राक्षस रो नंबर आवे जणो जहर रो फुहारो। जहर रो फुहारो खोले। अरे। जड़े एक राहु नाम रो राक्षस हो। खमा। उणने इण साल री ठा पड़ गई। हाँ। ओ बेटो है सूरज भगवान और चंद्र भगवान रे बीच में आन लैण में ऊभो रियो देवताओं री। अरे। और बेटे अमृत रो शरणामत लियो। खमा। जणो भगवान ने ठा पड़ी, भगवान के गजब कर दिया, राक्षस अमृत पी लियो, अमर हो जाए। अरे। भगवान चक्र हलायो विष्णु भगवान। खमा। का बेटा एक रा दो तैयार हो गया। अरे। भगवान विष्णु के भले चक्र हलाऊं। हाँ। के दो ही घणी दे, पछे चार क्यों करे? हाँ, दुख है, दो ही दे। जणो राहु रे माथो नी, केतु रे धड़ नी। धड़ नी। और वा योजना फेल हुई। खमा। जणो अमृत अमृत हो। अरे। जको घड़े में राखियो। खमा। और जहर जहर हो, महादेव पी गया। अरे। महादेव पीनो नी जणो माता पार्वती जी अठूं गळो पकड़ियो। हाँ, कंठ पकड़ लिया। कि भाई हमें हळका हाथ हो जाए। हाँ, बोरियो खूंटी में टांगणो पड़ी। जणो महादेव रो अरे। ओ गळो नीलो पड़ गयो। खमा। उण दिन महादेव रो नाम पड़ियो नीलकंठ महादेव। महादेव। और रात भर देवता बैठा रिया। अरे। और ये बड़ा सब देवता, कोई बुद्धिजीवी देवता है नी, हाँ। वे कह रे, हमें और करो कीकर? कीकर करो? जदी हूँ आ महाशिवरात्रि मनावे जावे। अरे। दिन रात हेंग बैठा रिया। हाँ। और सुबह देवता थे दिनों कोई है कि जहर रो दुश्मन जहर वे। जहर होवे। जहर जहर हूँ कटिया करे। हाँ। खोटो खोटे में निकलिया करे। निकले। और लो लो हूँ कटिया करे। कटे। जणो थे दिनों आकड़ा ने, धतूरा ने, कोई अमल ने, थे दिनों है पायो नी। हाँ। जणो महादेव रो जहर कम पड़ियो। कम पड़ियो। हाँ। जणो महादेव कयो, मारे तो जहर पीधोड़ो। हाँ, भांग आळो ही। हाँ, थे है वळे देखा देख खाडो भरजो मती। अरे। क्योंकि महादेव तो वे देव है। खमा। जणो नीलकंठ महादेव, महाशिवरात्रि मनाओ आपे। अरे। और महात्मा लिखे। अरे। कि वो संख केवण लागो। खमा। के तात को नीर कोई नी पीवे। हाँ। समुद्र रो पाणी सीढ़ियो ही सांस भरे कोनी। और कोई रो भाई छोटे हूँ वे मोटो। अरे। अन ओ भाई वे मोटे हूँ छोटो। कुण? चंद्रमा। चंद्रमा। अरे। 15 दिन बढ़े और 15 दिन घटे। जणो ओ तो दुखी है मारे। हाँ। भळे। अरे। ये भळे लक्ष्मी बहन है। खमा। पण इणी आदत खराब घणी। खोटी है। आ एक जगह स्थिर कठी रेवे कोनी। घर घर घणी फरे। फिरती रे। फरे जणो रिपाइंद्री रो आयो ना आगो पसबदरे में। हाँ। जणो थे तो 25-50 रे प्लॉट रा करोड़ रुपया। अरे। आवे घणी। हाँ। पछे जावे बेगी घणी। हाँ, पाछी ठाए बेगी लागे। हाँ। हे तात को नीर कोई नी पीवत, भ्रात को बींद दुख सही है। अरे। चंद्र कला दृक सोट लउआ, लक्ष्मी बड़ भगणी रोकी रहन एक घड़ी है। घड़ी है। अरे शंख कहे सुन सीप सहोदर, या दुख मेरे गंठ पड़ी है। और टेंशन कर कर गोंठो पड़ी। अरे। जणो। गयो कोई भगत नीलकंठ भगवान महादेव रे मंदिर में। हाँ, पुगजी जाड़ो। आन डोकरो होया राजी। हाँ। के भगत मांग। मांग प्रभ। वो के बापजी कहूँ मांगू, थारे जसे जको दीदो। दीदो। डोकरे रे गळे में नाग हो 9 हाथ लंबो। लो। पकड़ा दियो, ले जा थारे न थारे पाड़ोइयों रे न हेंगों रे घणे। हाँ, थारे पूरे परिवार रे। पूरे गांव रे। हाँ। और लेन गयो। अरे। लुगाई कियो, आओ काळिंदर कठूं लेन आया? हाँ, हाप कठूं लायो? के गेली, ओ तो गॉड गिफ्ट है। हाँ। है कि भगवान रे दियोड़ो इनाम है। के एड़ो इनाम ऑफर को चाहिए थी, पाछो देन आओ। हाँ। कोई धन माल लावता। अरे। ओ गयो पाछो। खमा। भगवान महादेव री स्तुति करी। अरे। भगवान भोळानाथ के बोल भगत। हाँ। के बापजी, थे इण काळिंदर ने कहूँ करूँ? तो? आ माया थोरी। पाछी लेवो। अरे मने कोई धन माल दो। हाँ। डोकरे बीजोड़ी झोली में घालियो हाथ। अरे। हंक काढ़न दियो। खमा। के ले जा, घिरे जा, पांच अगरबत्ती कर। अरे। और शंख परो बजाजे। हाँ। देखो तू मन में साही कोई थारे काम हो जाई। और राजी होयोड़ो। हाँ। हंक लेन निकलियो। खमा। घड़ी इण हाथ में लेन घड़ी इण हाथ में। अरे मंदिर में थे देखजो हंक पड़ियो हवेला। अरे। हंक धोळो धोळो दी जोणे हाडको वे। अरे। इणे के रे महादेव के तू मोंगी तो कोई घणी होई। होई। अन इण हाडके हूँ कहूँ होई। हाँ। जेड़े तो भगवान भोळानाथ नीलकंठ महादेव री आकाशवाणी हुई। अरे। के तू मन में सावतो जो कोई काम थारे हो जावतो। घणी वेतो। हाँ। अन हमें घणी वे। होई। पण थारे मन में शंका वी है। हाँ। इण वास्ते थारे काम होई, उणो थारे पाड़ोइयों रे डबल होई। डबल होई। एक माळा मैं फेरी। फेरी थी। डोकरे ने राजी मैं करिया। मैं किया। अन पाड़ोई बड़े होरा होई। हाँ। न्याल होई। अरे। बजाओ ही कोनी। ए लो। ओ हंक लेन गयो घरे। अरे। लुगाई ने कह्यो के ओ हंक गूदड़ों रे पड़ में गाद दे। हाँ, ऊंडो। कदी भूले पोंतरे। बजाजे मती। बजाजे मती। अरे। और तो थे गयो पर मजूरी करवा देसावर। हाँ, ऊंचा। गुजरात। हाँ, जीरे री बोरियो। अन अठे बरसात रो मौसम हो। अरे। थे जणो बरसात बरे मूसलधार। खमा। घास फूस री झोंपड़ी बणियोड़ी। अरे। देखो वा टपके। खमा। लुगाई देखे रे, भोळानाथ राजी होयड़ा। हाँ। महादेव राजी होयड़ा। खुशी होयड़ा। अन हावी फोड़ा देखो। अरे। अरे पांच अगरबत्ती कीधी है। अरे। वो शंख निकाल। हाँ। अन लुगाई भोळानाथ ने याद परा कर। अरे। अन दु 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 शंख बजायो। अरे। आंगणे रे मो होने री मोरो पड़े। अरे। लुगाई कियो बापजी, होने री मोरो ने को माथे में लेणी? हाँ, ई घणी लागे है। अरे बापजी, आकाशी झोंपड़ी है। हाँ। अन महादेव री मेहर हुई, पक्को बिल्डिंग बनने तैयार हो गयो। तैयार, पण पाड़ोइयों ने डबल वे। अरे। पूरे गांव में डबल माळे रा मकान। मकान। ओ 2 महीनों पाछो गांव में आयो। अरे। अन गांव रो नक्शो चेंज। चेंज। अरे। इने कह्यो रे, कोई बीजे गांव में आयो रो। हाँ। आ लोकेशन यो चेंज कीकर लागे? चेंज कीकर है? इने कह्यो रे, वोन मती, आ नीबड़ो हागे। हागो। आ खेजड़ी हागी। हागी। इने कह्यो रे, वोन मती। हाँ। लुगावड़ी हंक बजा दियो। बजा दियो। अरे गेट माथे, झोपे माथे जान हाको करियो लुगाई ने। अरे। हंक बजायो। अरे। लुगाई कह्यो बजायो न कई कियो, भोळानाथ राजी होयड़ा, हाँ भाई फोड़ा देखो। अरे। तो के मने दे शंख। हाँ, उली। लुगाई देखियो, धनमाल तो मैं घणी मोंगी। मोंगियो। कोई कमी राखी कोनी। पण पोंतरे में धीणो कई मोंगियो ही कोनी। अरे। तो मारे घरा धणी कोई महादेव ने राजी कर, हाँ। कोई गा है, भैं है, एड़ो धीणो मोंगता। हाँ, दूध दही। अरे असला जी, थोड़ी देर बैरी है, पांच अगरबत्ती कीधी। अने वो शंख लेन दु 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 बजायो। अरे। महादेव डोकरो राजी, आ भगत पुकिया मोंग। हाँ। वो के बापजी, कहूँ मोंगू? हाँ। मारे घर धके नौ बेरा खुद जाणा सही। ए लो। 1 मिनट में जोणे बेटी JCB मशीनो लागी। हाथों हाथ। उणे तो नौ खुदिया। तो? अन पाड़ोइयों ने डबल वे। अरे। पाड़ोइयों घर धके 18, 18। 18, 18 बेरा। अरे। बेरको के बापजी, मारो एक मेंटल फ्यूज हो जाणो छे। अरे। अरे मारी आंख एक फूट जाणी चाहिए। लो। उणी तो बेटी एक फूटी। अरे। अन पाड़ोइयों रे घोरम घोर। डबल वे, भीतो पकड़े जाए। अरे। बेरको के बापजी, मारो हाथ कट जाणो चाहिए। अरे। उणो तो बेटी एक कटियो न पाड़ोइयों रे डबल हो गया। बेरको के एक मारो पग कट जाणो चाहिए। अरे। उणो तो एक कटियो न पाड़ोई हैंग थे तो डूला वे जो। हाँ, सोरंगा। अरे गुड़ के धके 18, 18 बेरा। बेरा। मिनख आपरे दुखूं दुखी नी है। तो? इतरो पाड़ोई रे हुकूं दुखी है। दुखी है। कि आपणे तो किस्मत में दुख लिखियोड़ो है। हाँ। पण बेटो पाड़ोई होरी रोटी कीकर खावे? हाँ, रोटी माथे रोटी दे। हाँ, इन बातों दुनिया बहुत दुखी है। दुखी है। अरे डॉक्टर कने परो जावे नी। हाँ। तो ई के थने टेंशन है। हाँ। हम टेंशन केनो? पाड़ोई रो हुक देख। अरे मिनखों रो हुक देखन बेटो टेंशन करे। अरे हाँ, ये पेट बाळो करे। हाँ। अरे पापी पुण्य कर सके नी, जीवत जस नहीं लेत। लेत। अरे जैसे अड़वा खेत में, नी खावे नी खावण देत। अरे खेत में देखो अड़वो करो नी कोई। हाँ। नी तो वो है बीजे कोई बावड़े ने खावा दे। हाँ, जानवर ने। नी आप कोई खावे। खावे कोनी। जकी बात है। अरे। महात्मा लिखे हैं, खमा। कालों के महाकाल केवा वो देवों में महादेवा। अरे। अरे मोय पूळो मोय जाळ घणेरो, घर रो न्याव तो कुण करे? जो महादेव रो वाद्य यंत्र काई? डमरू। डमरू। डमरू ने आप देख लीजो, मंदिर में वेला डमरू। अरे। डमरू ने बजाओ जणो दोई पाड़े। भेळो बाजी। हाथे बाजी। वो डमरू के, मरिये फसूरी लावे सांभड़ी, जिणसूं मारो सिणगार करे। अरे। अरे बिसूं झाल मने दूंदूणे ने बोलूं तोई मारे मार पड़े। मार पड़े। काळों के महाकाळ केवा, वो देवों में महादेवा। अरे। अरे मोय पुळो मोय जाळ घणे रो, घर रो न्याव कुण करे? भस्मासुरे अरे। घोर तपस्या करी। खमा। भगवान भोळानाथ राजी हुया। अरे। भगत मांग। मांग परो। भस्मासुर के, अरे। के बापजी, मारे माथे राजी होया वो। हाँ। तो थोरे हाथ में कड़ो है नी? हाँ, भस्मी। ओ बापजी, मने दो। दो परो। अरे कड़े ने कहूँ माथे में लाई? हाँ, कई धन माया मांगे करनी। अरे महादेव रे हाथ में वो भस्मी कड़ो हो। अरे। भस्मासुर ने महादेव वस्तु बाधा, भगवान राजी हुया महादेव। अरे। हमें नटे तो नटे थोड़ी। हाँ, नट नहीं सके। जणो भगवान भोळानाथ है। अरे। क्यो के 100 पोंवडा थूं जा उठीने। उठीने। अन 100 पोंवडा मैं जाऊं अठीने। अन ओ बीच में मेलो आपणे कड़ो। कड़ो। दोयों में पहला लेई, हाँ। जको एरो कड़ो। हाँ। अब जे दिन 100 न 100 हुआ किता? 200। 200 पोंवडों री सेटी घाल। 200। अने डोकरे तो थे जणो दौड़िया धके, 9 2 11 ने 11 थिया 33। 33। भस्मासुर वो कड़ो लेने असला जी दौड़ियो लारे। हाँ। जणे महादेव रे माथे भस्मी कड़ो फेरो। पछे? बळ भस्म। हाँ। और माँ पार्वती ने अपर घरा। अपोरे लुगाई बणा देओ। ठीक रही। हाँ, ठीक रही। हाँ, रोटियों घड़ नोरी दई। हमें थे जणो दौड़ियो लारे। अरे। भगवान भोळानाथ ने डर लागो। खमा। डोकरो थे जणो धके जावता हरी रूप धारण कर दियो। हाँ। हरी रूप में वे बंदर रो रूप। बोंदरो। डोकरो बोंदरा बण गया, बोंदरा रे भेळा बोंदरा बण फल फ्रूट खावे। हाँ। अन भस्मासुर हमें ओळख नी सके घणे बोंदरों में। अरे। जणो भस्मासुर ऊभो। खमा। जेड़े तो माँ पार्वती अरे। गया विष्णु भगवान कने। खमा। और विष्णु भगवान ने जान माता पार्वती के थोरे भाई में तो एड़ी खारी हुई है। खारी। के कहूँ होयो? हाँ। के वे बळे कहूँ रोज रोज राक्षसों माथे राजी हो जावे। हाँ। बळे राक्षस कदी कईं दुख दे न कदी कईं दुख दे। अरे। आज तो एक राक्षस माथे राजी होया। हाँ। जको कहूँ भस्मी कड़ो ले गयो वो राक्षस। हाँ। और माथे फेर दियो नी। खमा। तो पछे मोला बिलिया रे कोनी। हाँ। तो भगवान विष्णु ने माँ पार्वती के थे जाओ लारे। हाँ। थोरे भाई ने छोड़ान लाओ। छोड़ा। अब भगवान विष्णु है। अरे। असला जी पार्वती रो रूप धारण कियो। हाँ। और थे जणो 16 श्रृंगार पूरा कर। अरे। पार्वती रो रूप धारण पूरो कर। हाँ। अने भगवान विष्णु उठो रवाने होया। अरे। भस्मासुर ऊभो। हाँ, अडीके। भगवान विष्णु ने आवता देखिया। खमा। पार्वती रूप में। हाँ। अने भस्मासुर घणो राजी हुयो। हाँ, अति। के ओ आयो, पार्वती तो आ आई। खमा। आपणे तो पार्वती लेन घरे परा जावो। जावो, नो महादेव नेड़ो आयो नी, तो माथे भस्मी कड़ो फेर देवो। फेर देवो। भगवान विष्णु गया भस्मासुर कने। अरे। ओके। खमा। भस्मासुर के थोने होरा घणी राखूं। अन उठे बाबे कने तो धूणे माथे राखोड़ो उठे। हाँ। उठे थोड़े टाइम माथे थोने तो रोटियों मिले कोनी। फोड़ा पड़े। फोड़ा पड़े, नी तो अपणे कने कोई धन माल री कमी है कोनी, हालो परा। हालो परा, थोने पटराणी बणान राखूं। हाँ, महल में होरा घणी राखूं। हाँ, उण टाइम में नाश कर कर वो केवे, भस्मासुर ने करी तपस्या, वर दीना त्रिपुरारी। अरे। और जिनके सिर पे हाथ लगावे, भस्म हो जावे तन सारी। सारी। और शिव भोले भंडारी, बाबा शिव भोले भंडारी। शिव के सिर पे हाथ धरण की मन में दुष्ट विचारी। विचारी। शिव के सिर पे हाथ धरण की मन में दुष्ट विचारी। अरे। अरे भागत फिरत सहु दिश डोले, दैत लगा डर भारी। दैत के राक्षस ने। खमा। और राक्षस रे महादेव ने डर लागो। गिरजा रूप धार हरि बोले, बात असुर को प्यारी। गिरजा माँ पार्वती जी रो दूजो नाम है। गिरजापति। अरे। गिरजा रूप धार हरि बोले, बात असुर को प्यारी। प्यारी। और जे तू मुझको नाश दिखावे, मैं हो जाऊं नार तुम्हारी। भगवान विष्णु पार्वती रो रूप धारण कियोड़ो। अरे। भस्मासुर ने के, तू इतरा थोरा क्यों करे? हाँ। अने यो आडोणियो क्यों ले भाई, ऊं कने कईं है कोनी, मारे कने धन माल घणो। हाँ। थाने होरा राखूं। हाँ। एड़ी कईं बात कोनी। हूँ तो हाल जाऊं। हाँ, फिर। हाँ, यूं ही हालूं। पण एक बात है। अरे। हूँ कदी नाराज परी वेती नी। हाँ। डोकरे रे भोंग नी गोड़तर, के कीकर कहूँ डोकरो मारे तक नासता। हाँ। जरा हूँ तो राजी हो जाती। राजी हो जाती। अरे। भस्मासुर के ऊं ने हिकाया कने वे ट्यूशन करने मारे कने आवता। हाँ। ऊं ने मैं हिकाया। अरे। तो के नासन बता दे कोनी। हाँ, डांस करे एक बार। भस्मासुर नासे। अरे। अरे असला जी, वो कड़े आलो हाथ बेटो आगो आगो राखे। राखे। भगवान विष्णु पार्वती रो रूप धारण कीड़ो के भाई नास। जमियो को। जमियो को। बराबर नी। मैं बताऊं जो नाश। हाँ। भगवान विष्णु पार्वती रो रूप धारण कियोड़ो। खमा। एक्टिंग बतावे। हाँ। कि इयो नाश। अरे। उण टाइम 1 मिनट रे वास्ते। अरे। भस्मासुर राक्षस। अरे। उत्तेजित हो गयो। हाँ। शरीर रो भान भूल गयो। भूल गयो। और ए माथे उनियो नाचते नाचते हाथ फेरिया नी। अरे। डोकरो विष्णु भगवान ऊबा, पार्वती रो रूप धारण कियोड़ो। खमा। अन डोकरे माथे ज्यों हाथ आयो कड़े आलो, ज्यों डोकरे के बळ भस्म। भस्म। के राख रो ढगलो। ढगलो। कड़ो ले। अरे। और दौड़िया। अने भगवान तो क्यों नी ओळखे हो? ओळखे है ने। भगवान जान कह्यो, लो, हमें हागे जैड़ो रूप धारण कर दो। हाँ। तो कि वो राक्षस कठे? अरे। के राक्षस ने मैं मेले मेल दियो। हाँ, पाटे उतारियो। हाँ, होश मती करो। हाँ। के काली बात करो, कीकर राक्षस थारो मरियो? के और यो ने मारे कने कड़ो थोड़लो है, बीजो देखो माथे। अरे। महादेव के कड़ो तो मोड़लो ही है। हाँ। तो थे होश क्यों करो? उण टाइम में अरे। नाश करत कर ऊपर कीना, भस्म हुआ मति मारी। मारी। मति के किने? बुद्धि ने। बुद्धि ने। और भस्मासुर री बुद्धि है। अरे। वा क्षीण हो गई। हाँ। नाश करत कर ऊपर कीना, भस्म हुआ मति मारी। मारी। अरे ब्रह्मानंद दैत ज्यों मांगे, शिव भगतन हितकारी। हितकारी। शिव भोले भंडारी, बाबा शिव भोले भंडारी। भंडारी। नाचतो नाचतो शरीर रो भान रियो कोनी, मति के बुद्धि ने फरगी। और ब्रह्मानंद जी महाराज के, अरे। के बापजी थे राक्षसों ने एड़ा न्याल किया। हाँ। जगह जगह। अरे। भस्मासुर ने, खमा। बाणासुर ने, हाँ। जरासंध ने, अरे। राजा रावण ने, खमा। होने री लंका दीदी। बापजी, हूँ थारो भगत पुकार करूँ, कहीं तो मारे माथे राजी वो। मेहरबानी करो कनी। करो कनी, हेतल भुरकाओ कनी। हाँ, यूं के। जणो के? अरे। पाछो। खमा। कहीं के? केवो। जोगी के मैं जोग सालूं, साल सलूं जग जीत। जीत। अरे साधू जोग जोर नहीं आवे, निसदिन रहूं नसीत। नसीत। फकीरी कुण जाणे इण बाबों री रीत। रीत। प्रीत करे पलटे परा पल में आन बणे, फकीरी कुण जाणे बाबों री रीत। नहीं तो एक भाई कोई गयो मेले में। अरे। मेले में दुकानों लागोड़ी वे ने। हाँ। ये एक दुकान लागोड़ी, कोई फैंसी सामान री। अरे। जो बारे एक कास मेलियो। अरे। 2.5 बाई 3 रो। अरे। ओ भाई होमे जान ऊभो रियो कास रे। अरे। का बेटो शहर होमे देखियो न मूसो रे दियो बट। अरे। हाथ उनका वो कास तो वेदरो प्रतिबिंब बतावे। पण कास में मूसो माथे हाथ देखी, इने के ऊपर जड़ो जड़ो हाथ। अरे। अरे एक हूँ दो बता। कदी रात हूँ बिरत हूँ है, एक हूँ दो बतावे। अरे। अन इन्ने अपने हाथे लोरो। हाथे लोरो। दुकान वाले ने पूछ्यो, भाई, ओ थारे देणो? ओ कितने रो है? ओ किया जणो उन्हें देखियो, अठे स्क्रू लूज ही। अरे। उन्हें कहा, हाँ, देणो। कितना रुपया? के 450 रुपया लागे। अरे। ए ले 500 रुपया। हमें थे वो कास है, कागज में प्लेट भरो, लेन आयो घरे। अरे। वो थोड़ो बक्सो है, लोहा वालो मंजू। हाँ। उन्हें मो कास मेल दियो। अरे। आडो लगा दियो। तालो। देखियो कदी एकला दोकला जाऊं, जदे कदी ले जाऊं, नहीं तो नहीं अठे वो सो अपने बंजू में थो होतो। अरे। हमें कटूं बारू आवे, एक सकारो लगावे मंजू रे। अरे। आवे घरे इतनी वारी उन्हें मंजू रे एक सकारो लगावे। लगावे। लुगाई देखी रे हमके दन 10-15 होया है। अरे। रोज आवे न उन मंजू रे दोली दोली कां फरे। अरे। एक दिन घरो धणी बारे गियोड़ो। लुगाई थे जणो वो मंजू रो ताळो तोड़ दियो। तोड़ दियो। अन खोलियो वो बक्से रो आडो। अरे। अन का मो कास पड़ियो देखियो न मो लुगाई आपरो सेहरो देखियो न मारी धर्म बहन होती कदी कास दीठोड़ो नहीं। अरे। उन्हें के ओ तो अठे बीजी लुगाई लायो। अरे। अन अठे राखे मंजू में। मंजू में। हाँ, जरो घरे आयो ने थे जणो लुगावड़ी दोतिया कड़िया मोड़ी, लड़नी मोड़ी। अरे। हमें उन्हें थे जणो हऊ हूती 95 बर री डोकरी। अरे। उन्हें हऊ हूती हूती कह्यो, बेटा बींदणी, मारे सोरे ने क्यों लड़े? क्यों लड़ो हो? के लड़े कहूँ, थारो बेटो हकरो काम कियो, थोने ठा है? माजी हूता हूता के कहूँ कियो बेटा? अरे। के बीजी लुगाई लाया, लुगाई। अरे। डोकरी हूता हूता कहे कि बेटा कदे लायो, मारे खन लायो कोनी, कदी पगे को लगाई नी, कदे लायो? अरे। हमें ले कास न गी माजी खने। माजी ने वो कास बतायो। माजी रे कदी कास दीठोड़ो नी। अरे। माजी आपरो फोटो देखियो, मो थे तो मुंडे दोंत एक ही नी। चिड़ियो रो आळो वे ज्यों मुंडो कीड़ो। अन डोकरी कह्यो, बेटा लायो तो सो लायो, कई बात कोनी, पण लायो तो आ मारे जड़ी बूढ़ी कहूँ लायो रे? अरे। इन्नो न मारे दोयों री भेळी फूलड़ा गंगा जी के हाथ ना पड़े। अरे। जिने बुरी लागी वे जाणे इन बातों ने। महात्मा लिखे हैं कि पपैया पीव पीव बोल मारा वीर, अरे। और तू जाणे मारे पीव जी री बातां के कोयल के कीर। कीर। पपैया पीव पीव बोल मारा वीर। वीर। तो कहवे? अरे। सुआ रे लाई दे संदेशो, विरहिणी री विगत शरीर। शरीर। ऐ सुआ रे लाई दे संदेशो, विरहिणी री विगत शरीर। शरीर। अरे कोकिला एक काम कर मेरो, हो जा समद में सीर। सीर। अरे पपैया पीव पीव बोल म्हारा वीर। वीर। अरे थूं जाणे म्हारे पीव जी री बातां, के कोयल के कीर। गळ गयो मांस रह गई हड्डियां, दुखी बड़ो शरीर। शरीर। गळ गयो मांस रह गई हड्डियां, दुखी बड़ो शरीर। अरे। अर दिन नहीं सैन रैण नहीं निद्रा, म्हारे लागा शब्दों रा तीर। ये शब्द री लागी। अरे। शब्दों मारिया मर गया, शब्दों छोड़ दिया राज। राज। और जिन जिन शब्द विसारिया, वां रा सरिया काज। शब्द है। अरे। और खेल इण संसार में शब्द रो ही है। उण टाइम कहवे, मिल गया पीव जीव सुख पाया, सुखी भयो है शरीर। शरीर। है, मिल गया पीव जीव सुख पाया, सुखी भयो है शरीर। अरे। अरे कहे कमाली हाल विरह रा, मने मिल गया संत कबीर। कबीर। अरे पपैया पीव पीव बोल म्हारा वीर। वीर। अरे तू जाणे म्हारे पीव जी री बातां, के कोयल के कीर। कीर। अरे पपैया तू पीव पीव बोल म्हारा वीर। तो एक कोई महाराज गया बस्ती। अरे। अरे। यार एक बाई I थी जो के महाराज आज तो आटो पीयोड़ो है कोनी। आटो है कोनी, थे म्हारी पेटी माथे आया बाद खाली हाथे जाओ तो बढ़िया बात नहीं। हाँ। भाई आवे ने मांगणे रो है, घर रो पुण्य ले जावेगे। अरे। और है पाप है जो सब है झड़ जावे। खमा। और अलख एक है अखंड जोत है। अरे। उण बाई के बापजी आटो तो है कोनी। हाँ। पण म्हारी पेटी में थे खाली कीकर जाओ, उण बाई रे कोई सावळ पड़िया। अरे। सावळ लान दिया महाराज ने। खमा। महाराज के बाया, हम सावळ कोई आटे रे भेळा थोड़ी नोखीजे। नोखीजे कोनी। महाराज के बाया, कोई प्लास्टिक री कोथली वे तो। हाँ, पॉलीथीन। कोई पॉलीथीन प्लास्टिक री कोथली लाई, उण में सावळिया घालिया। अरे। हम झोळी खाक में घालियोड़ी, एक हाथ रे में प्लास्टिक वाली कोथली। अरे। महाराज फरे, दो तीन घर गया धके। खमा। महाराज देखे रे, आ अब कई पाड़े भळे केड़ी लीधी। अन अजे आपे जाऊं मोड़ा घरे। हाँ, एक घंटो लागी। जेड़े आ है जको अब कई। हाँ, पाड़े। नी तो किन्नी घिरे जाऊं जो के सावळिया बनान कोई पूरा दे नी। अरे। तो जीम लो। भोजन कर लो। धके अलख लगाई। एक बाई कह्यो के बापजी, के महाराज कह्यो बाया, म्हारे कने कई चावल है। अरे। तू मने बनान दे दे। हाँ। उण के बापजी, हूँ तो म्हारे घर री रोटी जिमाऊं, थे सावळ दो, हूँ क्यों नी बनान दूं? हाँ। के मने दो महाराज सावळ। अरे। महाराज वा बाई सावळ ले। खमा। और चूल्हे रे माथे देगड़ी मो पाणी नोख। अने पाणी उकळणो आयो न मो नोख्या सावळ। सावळ। वे चावळ हीने। अरे। जेड़े तो महाराज री एक विसायत करी। खमा। अन महाराज बैठा बैठा हूँ रहीजियो कोनी। हाँ, बोलो नी रहीजियो। महाराज के बाया, थारे वो टाबरियो रमे नैनकियो गीगियो। इने कदी टिपकार परी लागे। हाँ, नजर। हाँ, नजर परी लागे। हाँ। तो कठे झाड़ो नखावण ने महाराज जबरपुरी कन जाओ। हाँ, होकड़े री बेरी। उणे कह्यो, बापजी, मुंडे मुंह थूको। हाँ, हावळ बोलो, शुद्ध बोलो। हावळ बोलो, म्हारा टाबर नजर क्यों लागे? हाँ। जेड़े महाराज भळे रहीजियो कोनी। खमा। के महाराज कह्यो, बाया, थारी भैं बढ़िया है। हाँ, फूट रही है। फूट रही है। अन भैं रे कदी नजर परी लागे। हाँ। तो झाड़ो नखावण ने कठे परवीनपुरी जी कन जाओ। हाँ, बोतल रे धोम। के महाराज मुंडे मुंह थूको, म्हारे तो घर इण भैं माथे हाले। अरे। यूं कहूं महाराज ऊंधी ऊंधी बातों करो। बेल बातों मती करो। जेड़े महाराज हूँ भळे रहीजियो कोनी। अरे। महाराज थोड़े झाड़ा झपटा जोणता। हाँ, जाणकार होता। महाराज के बाया, थारे घर रो दरवाजो छोटो है। अरे। भैं रा हींग मोटा घणा है। हाँ, मोटा है। अना भैं परी मरे तो कठूं निकालो, दरवाजो तोड़नो पड़े। अरे। घणी जेम बाई ने एडी री सोटी झाळ छूटी। हाँ, रीस आई है। बाई वा सावळां वाली देगड़ी लेन के महाराज थारा सावळ लो, नहीं तो ढोळूं। हाँ। महाराज कने बीजो तो कई हो कोनी। साधन होई कोनी। आ 16 री साळ है। हाँ, लंबी घणी। महाराज ने साळ कीधी पाधरी। अरे। और बाई देगड़ी ऊंधी कीनी। ऊंधी कीधी, ते जो गरम गरम पाणी है, साळ में नेतरे नी। हाँ। ते जो गरम पाणी है, छोटा पग बळे कोनी। बळे है। महाराज वे पग आगा आगा मेले ने गळी में बुआ जावे। अरे। जेड़े हमें म्हारे बा जेड़ा कोई मिलिया के महाराज नीचे कौन धरे? हाँ। महाराज के तो म्हारा लखण धरे, लखण। हाँ। ये जो बोलो बोलो मुंह रियो होतो। हाँ, खीचड़ी जीमता। अरे मुंडे आडो ताळो लगायोड़ो हो तो बाई तो खोंड ने घी ने गळ ने घात ने पछे सावळिया जिमावती। जिमावती। पण म्हारो मुंडो हावळ रियो कोनी। रियो कोनी। बीजो संतों ने के। अरे। अरे संतों रे कने परमार्थी जीव वे। अरे। और लिए समभाव वे। हाँ। के कभी आ खड़ा बाजार में सबकी मांगे खैर। खैर। अरे ना किसी सूं दोस्ती, ना किसी सूं बैर। है परमार्थ ले जग में आया, अलख खजाना लाया। लाया। है परमार्थ ले जग में आया, अलख खजाना लाया। लाया। अरे बांट बांट सभी ने खाया, खाया लाया जाया, मेरा गुरु लागे मोय प्यारा। प्यारा। और शब्द सुणावे, भरम मिटावे, करे जगत से न्यारा। अरे। अरे मेरा गुरु लागे मोय प्यारा। गुरु, एक भाई रो ब्याह होयो लॉकडाउन में। हाँ, इमरजेंसी। इमरजेंसी। हमें लॉकडाउन ब्याह होया जको जोन बरात किती गी थी, तीन जणा के दो जणा। हाँ, वो भोपे ने पूछो। हाँ, ना भोपे लॉकडाउन पछे। हमें परणीज ने आयो घरे। अरे। तो अपणे मारवाड़ में असला जी एड़ो सिस्टम है। अरे। पहले फेरे आवे नी हारे लुगाई। हाँ। जण कोई काम भळावे कोनी। भळावे कोनी। बीजे फेरे पीर जा। हाँ। पाछी हारे आए जणो छोटो छोटो काम भळाए। हळको फुळको। हळको फुळको। पूछो थे भूप जी ने, थाळी मांजो, कोई बाटकी मांजो, थाळी मांजो। तुरंत रो काम पड़ियोड़ो। हाँ, तुरंत, क्योंकि पछे का ये मटकी लाओ, पाणी रो घड़ो लाओ। हाँ। आ गी एक घड़ो लेन पेज के माथे, बेरे माथे। अरे गांव री लुगाइयों भेळी हुई। अरे। और नवी लुगाई देखे जणो पूछे, आओ बाई, ये कुण है? हाँ। के हाथे कोई देराणी जेठाणी, के थे ओळखो कोनी? हाँ। 2-3 महीना पहला मोरे लटूरे जी ने परणाया नी। हाँ, नरेश जी ने। उओरे गिणू है तो। हाँ। इने ऊभी ऊभी ने। अरे। री आई। आई। मारे हऊ न होरे मारे घरधणी रो केड़ो नाम दियो लटूरो। हाँ, नरेश पलट लटूरो। हाँ। हाँ। आ उठूं री खान होई रवाने। अरे। हमें ज्यों ही असला जी एक बैकुटी आवे। अरे। इने कहे, ए भाई रुको। दबो। के रुकान कम करी भाया, आदमी हो खत्म हो गयो, ने लेन जाओ। खड़पड़ मत कर पाड़े। हैं के लेन जाओ। हाँ। तो के इनो नाम काई हो? हाँ। के इनो नाम हो अमरो। अमरो। अमरो, अमरो। अमरो। इने के अमरो नाम हो। हाँ। अमर रहणो सही। मरिया क्यों? मरियो की। हाँ। इने के नाम में तो गुण है कोनी। धके हाल। अरे। धके गया एक आदमी असला जी दौड़तो आवे। हाँ। पूछ्यो, ए भाई रुक, मारे बात करणी। अरे। के बाया कहूँ बात कराई, मारे लारे वार आवे। मने जावा दो। खत्म कर दे। के थारो नाम कहूँ है? हाँ। वो के मारो नाम है हूरो, हूरो। हैं? हूरो। हाँ। इने के रे हूरा वे जका तो हामे लड़े। लड़े। धके कदी दौड़ता? दौड़ता। इने के रे नाम में गुण है कोनी। हालो धके। अरे। धके गया एक भाई है गायों रा टोकड़िया सारे। हाँ। पूछे रे थारे आपरे इतरी गायों है? गायों। के नाना है तो गांव री गायों रा टोकड़िया सारूं। हाँ। आज जीमी असले जी उठे। ठीक। वारे पछे विश्वेंद्र जी उठे। आहा। अन परमे पछे है भरत जी उठे। भरत जी उठे। हाँ। ये हूँ तो मांग मांग जीमूं। हाँ, मांग मांग टुकड़ा खाऊं। थारो नाम कहूँ है? हाँ। के मारो नाम है धन्नो, धन्नो। धन्नो। इनके धनवान वे। हाँ। जका मांगे न टुकड़ा कदी खावता। तो? इनके नाम में गुण है कोनी। पाछा हालो असला जी। हालो परा। के ना, थोड़ा धके हालो। हालो, हालो। एक लुगाई कपड़ा धोए। अरे। पूछ्यो, थारा आपरा कपड़ा है? हाँ। वा के नाना है तो गांव रा गाबा है। अरे। हूँ धोबण। हाँ। थारो नाम कहूँ है? अरे। के मारो नाम है लिस्मी, लिस्मी। ले। इने के लिस्मी वे जकी पूर कदी धोती? धोती। इने के नाम में गुण है कोनी। आ उठूं रवाने पाछी। पाछी। हे अमरा तो मरता दीठा, नावता दीठा हूरा। हूरा। हे अमरा तो मरता दीठा, नावता दीठा हूरा। अरे। अरे धना धेन पराई सरावे, लक्ष्मी भोए पूरा। पूरा। अन आगे से पीछे भला नाम भला। नरेश लटूरा। लटूरा। और पहला वाला ठीक है। ठीक है। तो महात्मा लिखियो है। अरे। राजा मानसिंह जी महाराज कहवे, खमा। नाम लिया डर लागे, मोय देख्या उठे शीत। अरे। अरे कामी कुकर्मी से मैं नहीं डरता, पर मिले रणजीत। रणजीत। अरे फकीरी कुण जाणे बाबों री रीत। प्रीत करे पलटे परा पल में, आन बने विपरीत। फकीरी कुण जाणे जोगीड़ा री रीत। कोई खराब करी लाइव दबा। देवनाथ गुरु पूरा मिलिया। अरे। देवनाथ गुरु पूरा मिलिया, शीश दियो इण रीत। रीत। ऐ देवनाथ गुरु पूरा मिलिया, शीश दियो इण रीत। अरे। अरे मान मुर्दा भया उण दिन से, टूट गई भरम री भीत। भीत। अरे फकीरी कुण जाणे जोगीड़ा री रीत।